जय जोहार संगवारी हो, मोर सीजी सॉन्ग लिरिक्स चैनल में आप सब झन के स्वागत है। अगर आप सिंगर बनना चाहत हो, गीतकार बनना चाहत हो या संगीत से कोई भी जानकारी लेना चाहत हो, तो हमर ये चैनल सीजी सॉन्ग लिरिक्स ला लाइक करो, सब्सक्राइब करो। अगर हमर ये चैनल के वीडियो आप मन ला अच्छा लगही या लगत होही, त शेयर करे बर झन भुलाहू, ताकि हमर छत्तीसगढ़ के जतेक भी नवा नवा सिंगर या पुराना सिंगर हे, ये भाई मन ला संगीत से रिलेटेड कोई भी जानकारी चाही, त हमर यूट्यूब चैनल से या मोर मोबाइल नंबर हवय, ओकर से कांटेक्ट करके आप मोसे संपर्क कर सकत हव। आज के जेन हमर वीडियो के टॉपिक है, वो आप मन देखे हो पोस्टर में कि का है। तो आवव, आप मन ला बताना चाहत हूँ कि एक गाना ला कौन तरीका ले गाया जाए ताकि सुनैया मन ला अच्छा लगे। तो आवव, यही टॉपिक में आज के वीडियो ला आप मन बर मैं लेके आए हूँ। तो चलो देखबो वीडियो ला। अउ हमर संगवारी जेन नवा होही, पहली बार हमर यूट्यूब चैनल से जुड़े होहू, त ओला हमर चैनल ला लाइक सब्सक्राइब जरूर कर दू। अउ हाँ, बेल आइकन के बटन ला जरूर दबा दू, ताकि इसने नवा नवा वीडियो आप तक सबले पहली पहुंच सके। त आवव, आज के वीडियो ला स्टार्ट करते हैं। हमर वीडियो के टाइटल है कि एक गाना ला कौन तरीका ले अच्छा से गा सके, ताकि सुनैया मन ला अच्छा लगे। तो आवव, यही विषय में आज के वीडियो में चर्चा करबो। पहली पॉइंट ये है कि अपन पसंद के गाना चूज करो। जिन गाना पसंद आए, वो गाना चूज करो, तो आप मन ला गायकी में आसानी होही। क्या कोई चाहे गाना बनात हो तो चाहे गाना गाओ। दूसरा टॉपिक ये है कि गाना के बोल ला समझाओ। गाना के जिन मुखड़ा है, वो मतलब मुखड़ा है कि अंतरा है, मतलब समझाओ कि गाना का कहत है, कौन विषय में है, कौन सब्जेक्ट है, मतलब कहे जाए कि ओकर अर्थ का है, कि रोमांटिक सॉन्ग है, कि सैड सॉन्ग है, कि भक्ति सॉन्ग है, ओकर भाव ला पहले समझाओ। जब तक गाना के भाव आप लिरिक्स ला नहीं समझोगे, कि नहीं समझो कि आखिर गाना कहत का है, तब तक आप सही ढंग से नहीं गा सको। तो ओखर ले पहली गाना के जिन लिरिक्स है, ओला समझाओ, वो गीत के भाव समझाओ, और वही भाव से ये गीत ला गाए के प्रयास करो, ताकि सुनैया मन ला अच्छा लगे। तीसरा पॉइंट संगवारी हो कि आप रिदम के साथ गाओ, बाजा बजत हो ओखर साथ में गाओ, ताकि अलग-अलग नहीं लगना चाहिए। तो लोगन मन ला जब आप बाजा बजत ओकर साथ गाहू, रिदम के साथ गाहू, चिपक के गाहू ओकर साथ, तो सुने में कोई भी गीत अच्छा लगे। चौथा पॉइंट संगवारी हो कि रोज अभ्यास करो। काबर देखो, गाना गाना है तो रोज आप ला कम से कम 1 घंटा अभ्यास करे लगही, तब जाके गला में सुधार होही, सुर अच्छा बनही, सुर पक्का होही। काबर संगवारी देखो, हमर नवा नवा कलाकार भाई मन ला बता देत हूँ, कतको झन मन पूछथे कि भैया अपन गायकी कैसे चालू करे जाए, तो कहा तो संगवारी हो, सबसे पहले तो आप अभ्यास करो, कम से कम 1 घंटा समय निकालो, तब जाके आपके गायकी सुधरही, आपके आवाज़ में मीठापन आही। काबर संगवारी हो, कुछ चीज़ ला जब चालू करबे तो एके दरी नहीं होवय, धीरे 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 जब करत जाबे ना, तो धीरे से धीरे से सब आथे हो। वैसे ही गाना आप गात जाहू तो धीरे धीरे आप मन ला समझ आत जाही। तो डेली प्रैक्टिस जरूरी है। अगला पॉइंट है संगवारी हो कि गाना जो है ना, गीत है, ओमा भाव प्रकट कर, अपन भाव प्रकट कर। भाई, तय महसूस नहीं करबे गीत का बोलत है, तब तक फिर आवाज से किसे निकलही? तो कोई भी गाना ल गात हो तो भाव प्रकट करो, कहे के मतलब ये है कि फील करो चीज ला। और जब तक आप फील नहीं करहू, तब तक भाई आवाज किसे निकलही? जैसे फील करहू, जैसे सैड सॉन्ग है तो सैड सॉन्ग का बीतथे, और रोमांटिक सॉन्ग है तो वो भाव उत्पन्न होना चाहिए, तब गाना ह अच्छा लगे। अगला पॉइंट संगवारी हो, लास्ट पॉइंट है, लेकिन बहुत जरूरी पॉइंट है। संगीत के मजा लो, आनंद लो, संगीत सुनो। आप ला बतात हूँ, जब तक आप सुनहू नहीं, गीत नहीं सुनहू, संगीत नहीं सुनहू, तब तक आप ला समझ नहीं आवा, है ना? तो पहले गीत ला सुनो, समझव, आनंद लव। अउ जतका से जतका आप गीत संगीत सुनहू, अच्छा अच्छा गीत सुनहू, तो आप ला समझ आ जाही कि आज दिन में सुर का हे, ताल का हे, कहाँ गाना हे, कहाँ छोड़ना हे, कहाँ पटक हे, ये सब चीज के जानकारी आप मन ला मिलही। तो लास्ट में संगवारी, मैं आप मन से एक बार अउ अनुरोध करता हूँ, अगर आप पहली बार हमर चैनल में आए होहू, त लाइक, सब्सक्राइब अउ शेयर करे बर झन भुलाहू, ताकि अइसने नवा नवा वीडियो आप तक पहुँचाए। तो लास्ट में जय जोहार, जय कलाकार, जय छत्तीसगढ़।